लोग भी आ गए हैं, देखो, नौसेरा मिलने। अरे, एक सेल्फी आ गई। ये वीडियो मैं वीडियो बिहाइंड the scene बना रहा हूँ। मोरो में बना ना। हाँ। संगवारी हो, अतके झन आदमी ल देख के मोर पोटा झिका गे, अउ मोर बक नी फूटत हे, लेकिन मैं पानी पी पी के, पी पी के कॉमेडी करिहा, अउ तुमन लाइक, कमेंट, शेयर करिहा, ठीक संगवारी हो। नरेंद्र। चंदा रे। सुबह 5 बजे मोर घड़ी में। जय छत्तीसगढ़। बक्सा पेटी हे उघरा, कहाँ हे मोर डौकी के लुगरा? ना प्यार में पड़ना चाहत हँव, ना जहर खा के मरना चाहत हँव। सही है। टूरी ला कभू किस नहीं करे हँव, बस वही ला करना चाहत हँव। गर्मी के दिन में जाड़ चाहिए अउ बासी के संग में अचार चाहिए। गर्मी के दिन में जाड़ चाहिए, हाँ। बासी के संग में अचार चाहिए। अउ हमर सही सिंगल टूरा मन ला सिर्फ टूरी के प्यार चाहिए। मोर पोटा कांपत रे। आवाज नहीं निकलत हे। ए, लुकु लुकु। संगवारी मा राम राम, जय जोहार संगवारी हो। भैया अशोक मुटेश, संदीप मुटेश, श्याम कुमार कुर्रे, बहुत पहली ले हमला बोले रहिस कि भाई हो कि राजाभाटा मा डांस होही त आहा कके, त हमन आ गए। त संगवारी हो, हमन से कोई भी गलती होही त आप मन हमन ला क्षमा करिहा। त हमन ला गाड़ी में आना पड़िस, का बोलना पड़िस कि हमन के जो हेलीकॉप्टर है, 1 साल में दू बार चार्जिंग होथे और यहाँ ओकर लैंडिंग होए के जगह नहीं है। त हमन ला गाड़ी में आना पड़िस, गाड़ी में आए और आत आत तो फुटका में पूरा फुटका। जो डहर रहिस ना, आइन तेहा, ओहा अतके अतके गड्ढा रहिस हे। चक्का निकलत नहीं रहिस हे। हेलो। का वीडियो ला कोन कोन देखथे, अतना ही हाथ ऊपर कर सकत हव? अतना, मतलब आधा जीवन देखबे करत हे यार। यूट्यूब चैनल हवय सीजी ज्ञान किंग, अगर नहीं देखत हे तो मन जाके सर्च करके देख ला। संगवारी हो, आप मन देख सकत हे कि हमारा पिक्चर देखत हे? नहीं, पिक्चर छत्तीसगढ़ के कॉमेडियन सुपरस्टार, जो कि मैं मन नहीं चिन्हे, तभो ले मन के पीछू में आए। नींद आही तो सुत जाबो, तोर मैसेज आही तो उठ जाबो, अउ कोई टूरी होही सेटिंग तो स्टेज पे ही रुक जाबो। तो बस संगवारी हो, जय जोहार, जय किसान, छत्तीसगढ़ नारी की जय। और फिर कहीं मिल जाबो कहीं भी तो अच्छा से बात करबो। और लेवा जात हन कल संगवारी, बहुत दूर है हमारा घर है। हेलो। और कल वीडियो बनाना है, बहुत जल्द वीडियो आ रही, सीजी ज्ञान किंग में देख लहा। जय जोहार, जय किसान, छत्तीसगढ़ नारी की जय। बड़ा धमाका, सागर पाली। और यहाँ स्टेज पर जितने हैं, उन लोग से अनुरोध करता हूँ कि वो स्टेज को खाली कर दें। और अगला कार्यक्रम हमारा छोटा पैकेट, बड़ा धमाका, सागर पाली वाले को मैं आमंत्रित करता हूँ। सिकंदर।